घर आई जाएओ, ढोडा खलागे मक्कियै दा। दोस्तो, मक्कियें दा ढोडे दा सोआद ते प्हाड़ी लोक गै जानदे, जि'नेंगी आटा बी शैल मक्कें दा और घराटा पर पीह्ते दा होऐ, ते सोआदला दृढ़ निकलदा ऐ। ते कन्नै निकलदे न भाई, कसरोटा दा साग बी होंदा ऐ, सरेआं दा बी होंदा ऐ। नज़ारे लैने न खान पीन दे ते प्हाड़ी क्षेत्र दे बिच, ते जे बिस्कलां ते मोमो खाने तां भाई ग्राएं दा निकलियै शैह्रें जाओ। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम कांता देवी। कांता जी, सुनेआ प्योकिये बड़ी दूर न। हां, दूर हैन। केह्ड़ी जगह ऐ? मानतलाई। मानतलाई ते ओह् लाका जित्थै साढ़े भोले बाबा ते माता गौरा प्रणय सूत्र च बंधे हे। आपूं ते ओह् प्रणय सूत्र बंझी गे ते तुहानू बड़ी दूर भेजी। एह् संजोगें दी गल्ल सारी। संजोगें दी। अपनी अपनी किस्मत होंदी। अपनी किस्मत, पर है ते उ'आं प्हाड़ी गै लाका थ्होएआ, प्हाड़ियां ढक्कियां इत्थै बी हैन। हां। उद्धरा दा सोआदला कसरोड़ चेता औंदा जिसलै इद्धर आए ते जां इत्थै बी थ्होई जंदा ओह्? इत्थै थ्होंदा बा ओह् निं होंदा। उत्थूं दा? उत्थै ताजा होंदा, इत्थै ताईं बेहा होई जंदा पुजदे पुजदे। बेहा निं, फ्ही बी बड़ा फर्क होंदा। दकाना समाना जां एह्का ताजा समान। अच्छा, उत्थै सुनेआ घराट शराट बी ऐ ते घराटा पर आटा होऐ ते जिसलै दृढ़ होंदा पूरा पकांदे होई ते फुलके आंगर ढोडा बनदा, ते इत्थै क्या घराटा आह्ला आटा थ्होंदा जां उत्थूं प्योके गै आह्नना पौंदा? नेईं, इत्थै निं थ्होंदा ओह् नेहा। पर जे सोआद लाना होऐ, फिर प्योके सनेहा भेजना पौंदा? ओह् भेजना पौंदा। भेजदे न ओह् थुआढ़ा हिस्सा जां मुल्लें गै आह्नना पौंदा? नेईं, आपूं गै कदें कुतै आह्नना पौंदा। आपूं गै आह्नना पौंदा। इक चीज खास करियै, आखदे माता गौरा ने ते भक्ति कीती ते उस भोले बाबा गी पति रूप च पाई लेआ। हां। अपर्णा रूप लेआ, जिसलै अन्न, वायु, जल सब कुछ त्यागी ओड़ेआ उ'नें ते भोले बाबा थ्होए। ते तुहानू इत्थै दूर लब्भे, पर भोले भाले न जां तुसें अपने काबू करी लेदे मुट्ठी च? ओह् निं हैन भोले भाले। नेईं, भक्ति ते कोई करी लैनी पौंदी ऐ। कोई भक्ति करदे ते क्या भोलापन आई गै जंदा उं'दे पर? नेईं, ओह् मेरे कोला तेज न। ते माता अपर्णा कोला कुछ सिक्खी लैना कि मां, सानू बी दस्सो तरीका कि'यां उ'नें भोले भावें गी भोला रक्खना। अज्ज दरानियां जठानियां बी ओह् प्यार निं रेह्दा, नेईं तां पराने अस सुनदे हे। नेईं रेह्दा। ओह् कम्म धंधा छड्डियै ते दरानी जठानियां किट्ठियां बौंह्दियां, दपैह्री दियां रुट्टी खानी किट्ठी, फिर कम्म धंधा छड्डियै इक दूए सिर बी फरोलना ते कन्नै बैठे बैठे ढिड्ड बी फरोली लैंदियां हियां। अज्ज क्या आपूं बिच्चें किट्ठियां बौंह्दियां न? नेईं बौंह्दियां। ओह् केह् वजह होई? कोई कोई बौंह्दी। बिल्कुल दोस्तो, अस मजाक आह्ली गल्लां जरूर करने आं, पर कन्नै कन्नै साढ़ा सनेहा इक होंदा कि ग्रां दे बिच बी अगर नारां कुसै व्यवसाय दे बिच इक समूह बनाई लैन, पंचायती रिप्रजेंटेटिव जेह्ड़े न उं'दे कोल जान, उ'नेंगी आखन भई साढ़े च एह्की कला ऐ, ते उस कला दे बास्तै सोशल वैलफेयर विभाग गौरमेंट ने बनाए दा, ओह्दे राहें गी उ'नेंगी सलाई कढ़ाई दे केंद्र बी दित्ते जंदे, सिक्खियै ते अपने हत्थ सिद्धे करियै अपने पैरें पर खड़ोने दा इक रस्ता बी लभदा ऐ।